खूबे झमकाए ओकर साड़ी पहन के खूबे झमकाए कतना झरेला लोग में मार करावाए बे कतना झरेला लोग में मार करावाए हम तो बीड़ी बनावे कुछ मन में भावल बा कि हमरे खातिर तोहरा के आ दुनिया में भेजवले बाड़े है का करी रे मुँह जाई के जी रे इधर हई लोग के कितना मजा आवता तनी हई देखी उ सब हम जान तरू निशा ए निशा ई सब हमर साढ़ू हम सब आई सड़वाइन के देख के मजा लेता रे सो क्या बता तो कैसे का कहत लू जरा का कि हमरे खातिर तोहरा के आ दुनिया में भेजवले बड़े है आ भगवान बड़ी फुर्सत से अजित जी के बनौले देखो ये बात तो ठीक कहलू लेकिन तारा पता बा कि पति के नाम ना लेहल जाला इ नया जमाना वाला है नया जमाना ला तो तोहरे खातिर यही बात पर हम खुश होके एगो गीत गा देता नहीं हमरा लागल कि खुश होके इनाम दे हां इनाम दे ई गीतवे सुनो इनाम आवेला हमनी के काजी अरे चढ़ल जवानी चूल्हा बुलिया हां टिकुलिया सेक्सी लगता जब से चूमा पर लगावलू तू जीएसटी स्वाद और टेस्टी लगता क्या बात है ओ भाई ठीक बनू तो जुलिया नाचेले जुलिया का मांगेले जुलिया नाचेले जुलिया का मांगेले तो जुलिया का दर पर निशा जी रौरा कहनी हनु कि खुश होके इनाम ना दिल हो ई बात हमरा चाचा के खराब लाग गइल हो अब हमार चाचा ताव में आके कहले कि आखिर हम तो समझिए नु लागे रे हम ससुर नु लागे तैलो तार मुंह देखाई तारा के देले बा 100 रुपया और तो ना मनुए पर बिल्कुल ना 500 हो जाओ सावन मासे समधि का है नया सावन मासे समधि का है सावन मासे समधि का है नया कटहर के रउआ अधिकारी जी ए जी ए अनिलो भैया ए सुना राजा सुन ला एगो शर्त बा देखलो हम सोचनी जे तारा तक ले पहुंचा दी हम तो तार कुछ लगबे न करे में स्टेज पर तो हमार बाबूजी कहत रहे कि ना तोरा हाथ में तुम तो तू ही ले लो अपना हाथ से छोड़ ना ना इनके हाथ अरे तू ले लो ना अपना इनका हाथ में मिल जाए तो समझे हमरो हाथ में ले लो अरे ना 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 ले लो ना अरे ले ले लो ई त हाल उहे हो गइल ए अनिल भैया ई त हाल हो गइल कि दूगो समधि एक दूसरे की इज्जत करे में ट्रेन पर चढ़ेला रहुआ कहत लो समधि पहले रौरा तो दूसर का कहले के पहले रौरा तना ना पहले रौरा चढ़ी ना तो वो कहत रहे ना पहले रौरा चढ़ी ना तले ट्रेन चल देल तो दोनों जना ताकत लो महाराज गजब होइली तो
समय खराब है। तो ले ली कि मैं तो क्या करूँ राम मुझे बूढ़ा मिल गया। ना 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 हे ने ध्यान दी हे ने और रौरा खातिर कहे के बा कि जैसन सोचल रहनी वैसन धनिया मोर बाड़ी हसावर न गोर बाड़ी हो ना भैया गाना आगे मत बढ़ाइएगा जब तक हम लोग कमर नहीं लचकाए तो गाना बढ़ाने का मतलब क्या हुआ बजाने का मतलब क्या क्या सही बोल रहे हैं कि नहीं भाई लोग। निशा जी हम दोनों में नाचेंगे अब तो होनियो के तो नचिया सरे भक्ति करी अब भागो लो होइसे होइसे नाचत लो खड़ा होके तने नचिया सरे केना कोई कर दे आदि हां आवा कि जैसन सोचले रहनी वैसन धनिया आहा नाम लेके देखो आइडिया आइडिया कि जैसन सोचले रहनी वैसन निशा मोर बाड़ी असावर न गो बाड़ी हो जैसन सोचले रहनी सावर न गो बाड़ी हो जैसन सोचले रहनी वैसन धनिया मोर बाड़ी सावर न गो बाड़ी हो जैसन सोचले देखिए मैंने बोला कि मिलने की तुम कोशिश करना वादा कभी न करना। आपने बोला काहे काहे हम जानते हैं कि आपका निगाहें कहीं और है लेकिन हम क्या बोलते आगे इससे पहले तो हमारे कोरस वाले लोग ही बोल दिए हाँ कि वादा तो टूट जाता है। लेकिन हमको क्या कहना है आपसे हाँ निशा जी जी ये सब आपके दीवाने हैं बहुत बड़े और उसमें हम भी एक बेगाने हैं और इसलिए कहना है क्या दर्द दिल की दवा दीजिए ए मेरी जानू दर्द दिल की दवा दीजिए दर्द दिल की दवा दीजिए मेरी निशा दर्द दिल की दवा दीजिए मेरी निशा हाजी कम से कम मुस्कुरा दीजिए मेरी जानू कम से कम मुस्कुरा दीजिए मेरी जानू कम से कम बुला ली एक गाना अच्छा एक लास्ट गाना 2 लाइन के ओकरा बाद बुला ली बुलाइए ले ना उसका हेलो परम आदरणीय चार लगा फोटो